उड़। उड़। बन कुकरा उड़। उड़। कौआ उड़। उड़। घुघुआ उड़। उड़। चमगिदरी उड़। उड़। टोनही उड़। उड़। हाँ, अब तोला तोपा गेन बाबू रे अटकहा। अब तो तोर पीठ लाल होही बाबू रे। तुमन काय जानिहा, उड़थे बाबू रे टोनही हा। नइ पतियात होहा त बड़का दई करा पूछवा दहा। तैं कभू टोनही देखे हस आज तक एको घा? नइ देखे हन त का होगे? बड़का दई मन तो बताथे ना। साले गोल्डी, मार खा के पारी आगे त बड़का दई के नाम लेके बचना चाहत हस। तोर बड़का दई के जमाना म उड़त रहिस होही टोनही हा, लेकिन आजकल सिर्फ पापा के परी मन बस उड़त हे। हाँ? लेवन तबे मार लेवा, ओमा का हे, लेकिन धीरे धीरे मारिहा गा। चल त पीठ ला ओती कर, तीनों कोई एक संग मारबो। आ साला हो, कतका जोर जोर से मारे हा। अबे तोला बदला लेना हे कि नहीं? हाँ, काबर नी लहाँ? चला अभी अउ खेलबो। हाँ, हाँ, चला ए पाती मैं उड़िहात हाँ। चिरई उड़। उड़। हेलीकॉप्टर उड़। उड़। गुड़ेरिया उड़। उड़। कोकड़ा उड़। उड़। बन कुकरी उड़। उड़। फाफा उड़। उड़। गोल्डी के मौसी उड़। साला तोरे मौसी उड़े ना। चल फिर से बोल। हाँ, हाँ, चला। कोलिहा उड़। पड़की उड़। उड़। गधा उड़। बतरकिन्नी उड़। उड़। गोबर्रा कीरा उड़। उड़। माहो उड़। उड़। पतेरा कीरा उड़। उड़। अबे, ओ दे काका आवत हे। एक काम करथन, एती आवा सब कोई तीर मा। सब कोई ना, सब समझ गया ना, अब फुल पीटना हे ओला। हाँ, हाँ, सब कोई फुल पीटना हे। चला चुपचाप अपन अपन जगह मा सब कोई बैठ जावा। सब तरीका से समझ गया ना? हाँ, हाँ। ओ काका, पूरा करिया। तुमन का करत हबे एकरा? चिरई उड़ खेलत हन काका, तहूँ खेलबे का? काबर नइ खेलबो रे? मैं तो चिरई उड़ खेल म एक्सपर्ट हाँ। आज तक बाबू रे, मैं हा काकरो करा मार नइ खाए हाँ। चला त काका हो जाए फिर। हाँ, हाँ, चलन तबे। हाँ, चला ता। फुरफुंदी उड़। उड़। बाघ फुरफुंदी उड़। उड़। माछी उड़। उड़। घुनघुट्टी उड़। उड़। शेर उड़। हाथी उड़। उड़। अब गलती से उड़िहा डारे बे। धीरे धीरे मारिहा है। अबे मारन नहीं रे, खाली छूबो बस, तैं तो हमन के संगी अस। चल चल, पीछू पलट। हाँ, हाँ। धीरे धीरे मारे रहिहा बे। धीरे धीरे मारबो काका, तैं चिंता मत कर। अबे कतका जोर जोर से मारत हे रे। साला हो, कतका जोर जोर से मारे हा। मोरो पारी आन दे, माँ का, बाप का, भाई का, सबका बदला लेगा मैं। हाँ? तैं बदला लेना चाहत हस त तोला तो अभी अउ खेले बर लागही काका। हाँ, हाँ, बाबू रे, अभी तो गेम चालू होए हे। चला रे, उड़िहा के चालू करा। ए पाती मैं उड़िहाहाँ बे। हाँ, हाँ, ठीक हे गोल्डी, चल तहीं हा उड़िहा दादी। बाज उड़। उड़। मयूर उड़। उड़। पंख वाला चांटा उड़। उड़। पाखरा उड़। ढेला उड़। भालू उड़। कइसे कोनो उड़िहात नइ हे बे, मारिहा कहिके देखत हा ता। साले गोल्डी, तोर कहे के पहिली हमन ला पता चल जाथे कि तैं कोन ला उड़िहाने वाला हस। बंद कर तोर उड़ियाई ला, अब हमन ला उड़िहान दे भई गे। हाँ हो बे। हवाई जहाज उड़। उड़। मच्छर उड़। उड़। कुकरा जादा दूरिहा उड़े नहीं सके, त कुकरा कम दूरिहा उड़। कम दूरिहा उड़। सलहई चिरई उड़। उड़। गुखोदली चिरई उड़। उड़। पन्नी उड़। उड़। ओ दे काका पन्नी ल उड़िहा दिस। हे, पन्नी उड़थे बाबू रे। हवा गर्रा करथे त कइसे नी उड़िहाय? उड़िहाथे गा पन्नी हा। अब तुमन नी उड़िहाय हा पन्नी ला। चला, चारों कोई पीठ ला खोला अपन अपन। हाँ? साले करिया, मार हमन ला नी तोला पड़ही। काबर बे, मोला काबर मार पड़ही? सब कोई कक्का ला भद्दा भद। साला हो, बिना मतलब के तुमन मोला मारत हा। जोर से मार ना रे बारूद ओकर पीठ ला मुटका मा। ये ले कक्का, गद ले। साला हो, पन्नी कइसे नी उड़ियाय, बिना मतलब के तुमन मोला मारे हा। साला हो, मोर दाई मन कतका मना करथे, अच्छू बच्चू करा मत जा कके, तेमा ले मैं तुमन करा आथा। आज जान डारे मैं तुमन ला, साला हो, तुमन मोला मारे बर खखवाय रथा। तुमन मोला दोस्त नहीं, दुश्मन समझथा, दुश्मन। जात हा मैं हा, आज के बाद तुमन करा कभू नी आवा। चल बे साले करिया, एक कन मरो देथा साले रोनहा। साला आज जान डारे, सबले बड़े कमीना तई हरस। जोर जोर से तो मारे बर कहत रहे, कभू नी आवा आज के बाद तुमन करा। अबे नहीं बे कक्का, उसने नो हे रे, सॉरी भाई, सॉरी रे। अबे साले अचू, तै कुछ ज्यादा मार देबे बेचारा कक्का ला। अरे तै चिंता मत कर बे बच्चू, साले करिया हा आबेच करही हमन करा, कहाँ जाही अउ? साला मन सिधवा पाके मोइच ले पीटथे। ना तो मैं कोनो ला आघू ले लागा नहीं। एक तो अपने मन हा रोंटिही लेके खेलत रहिसे, ऊपर से सब कोई मिल के मोइला भदाभद मारिस हे। अउ साले अच्छू हा जब भेटी तब सब झन के बीच में करिया करिया करके चिल्लात रथे, तभो ले मैं कछु नी कहा। बड़का दाई ठीक कथे, अब कभू नी जावा ओमन करा। ए दादा, ए का ए? कोन अबे साला हो, चाय के केटली म फेंक के मारत हा? हाँ? दा, इहू केटली हा तो भारी सोना के कस दिखत हे। हे हे, एला तो आज कबाड़ी वाला करा बेचना हे। अउ दब्बा के गुलाब ला चिखाना हे, दब्बा के। इहू गिरिस त साला एमा माटी सना गे। फेर साले कबाड़ी वाला मन थोकन गुलाब ला छी दिही जुन्ना ए कके। बढ़िया एला साफ कर देथा तेकर बाद लेगिहा। मजा आ गई आज तो। ये दादा, भूत। रवि साहू, नीलम साहू, गुपचुप वाला, अउ पवन साहू, संध्या साहू, इंस्टाग्राम में खास मैसेज कर रहा, धन्यवाद। भैया हेमलाल पटेल पिथौरा से, अउ भैया शिव शंकर पैकरा, भैया आर्मी रुपेश साहू, अउ हे भैया दिलीप भट्ट, युवराज बंजारे बांधापारा से, भैया कैलाश ओलॉग, मिथिलेश देवांगन लखनपुर से, ओ राजू कंवर भैया करिया काका फैंस, अउ भैया आशीष आंचल, अउ हे भैया संजय साहू दुर्ग से। संगवारी हो, ए वीडियो के दूसरा पार्ट जल्द ही आने वाला है। ता अउ जे मन ला नाम लेवाना होही, ते मन कमेंट मार दिहा, अउ जे मन के बचे हे, ते मन के नाम अगला वीडियो में लिए जाही। ता अभी तक हमर एक ठो चैनल ला जे मन सब्सक्राइब नी करे हा, ते मन जल्दी जावा, कमेंट बॉक्स में दे हन लिंक ला, जाके तुरंत काय कथे सब्सक्राइब मार देवा। प्लीज भाई, तुमन के पाँव परत हे यार, उहू चैनल ला सब्सक्राइब मार देवा, कमेंट बॉक्स में दे हन ओकर लिंक ला।